ओ भाई छोरे, माणस शरीर का जिस हिस्सा का ज्यादा इस्तेमाल करया करे, रेगुलर यूज करया करे, वो हिस्सा बहुत ज्यादा डेवलप हो जाए। हुड्डा ने बताई मेरे ते या बात, बोल्या भाई साहब बोल राखे जो हाथ सै, बॉल बगा बगा के भाई हथौड़ा बरगे हो जाया करे। मखा भाई न्यू क्यूकर मानूं? बोल्या कोई बात ना, चलो चलांगे भाई। चहल भाई मिल जाता है भाई, यूजी चहल मिल जाता है। बोल्या भाई का हाथ देखो आप, एक बार डोला देखो इसका। तो मैं आगे चाल के बताऊंगा भाई, किसी क्या बात पाई भाई, किसा के डोला पाया। पहले एक बार दिन का हैंडल मार लिया बस। सवेरे सवेरे उठते ही अर्ली मॉर्निंग अपनी भर लेता हूँ खेलने। 15-20 मिनट ते भाई इसके भीतर लोट्या रहता हूँ भाई। अपना वो काला नून सा गेर रखा था, एक नंबर की खुशबू उठे थी। उसके बाद गाड़ के कोट काट भाई तैयार हो जाता हूँ, लत्ते कपड़े पहर के। ते पहला जो दिन का सबतै अर्जेंट काम हो भाई, उसको निपटाता हूँ भाई। कपड़े जो अपने छह कपड़े फ्री में धोया करे भाई, छह के छह घाल देता हूँ लिफाफे के अंदर भाई, बगा देता हूँ कुआड़ा कानी। मखा भाई हो गया काम ओके। करते हुए मारता हूँ भाई प्यारा छोटा भाई हुड्डा धोरै फोन। मैं आकड़ के बताता है, बोल्या भाई साहब मैं तो ब्रेकफास्ट करूँ। मखा न्यू कहन कर भाई, तीन चार गिलास नारियल पानी मंगा दे मेरे। इस ताते पानी की खेल में लोटे पाछे भाई, 15-20 मिनट लोटे पाछे कसूती तिस बन जाया करे, डिहाइड्रेशन बन जाया करे भीतर में। मखा भाई फोका पानी क्यां खातर पीना जब आपां ने मिलण लाग रहा नारियल पानी। और पांच गिलास मारता हूँ भाई नारियल पानी के तड़के तड़क भाई, जब जाके माड़ी शांति पड़ती है गात में भाई, उसके बाद निकल लेते भाई। टाइम हो गया था 9 बजे के आसपास का भाई, 9 बजे म्हारा लिकड़ने का टाइम था। चलते चालते मेरी निगाह पड़ जाती है भाई, अखबार धर रखे थे, कई अखबार धरे थे अंग्रेजी के। मखा चाल भाई इन्हां ने ठा ले, बाकी महंगा लाके पढ़ांगे भाई, ताजा खबर तो बेरा पटेंगी के हो रहा मार्केट में। एक न अखबार गाड़ी में बैठे था भाई, जैसे अखबार खोल्या भाई, कसूती खबर मिलती है भाई, मेट्रो का पुल का सारा सारा भाई पिलर से लाग्या करे, पैरापेट बोल रहे हैं भाई, वो पैरापेट पड़ गया भाई ऑटो के ऊपर। ऊपर तै पड़या तो एक गाड़ी पे भी था भाई, लेकिन ऑटो की छात तो जमा फुल हो भाई, तलै उसका जो ड्राइवर था भाई, ड्राइवर भाई के ऊपर पड़ गया भाई, जमा दलिया बना दिया अगले का। जमा जमा चोट सी लाग गई भाई। या खबर पढ़ के बताता हुड्डा ने, मखा भाई पुल पड़ा तो माड़ा दूर चालिए, हुड्डा कुछ नहीं बेरा बाड़ा कद के पड़ जा ऊपर तै। तो अपने माणसां का तो थमने बेरा है, वो हुड्डा बताता है, बोल्या भाई साहब जिस दिन आनी है उस दिन आनी है भाई, कोई कोन रोके भाई, चाहे खाट पर लोट रहे हो भाई, लोटे लोटे ना होगी। मखा या बात तो तेरी ठीक है भाई, फिर भी सावधानी में के जा है अपना। बना आधे घंटे का सफर करने के बाद भाई हम लोग सीधे पहुंच जाते हैं भाई ब्रेकफास्ट वाले कमरे में। जाके भाई पहले ब्रेकफास्ट करूं भाई, खाली नारियल पानी पी रखा था और किमे खाया कोन था भाई, दो तीन ढाल के सौदे सपटे खाए आड़े बैठ के। फिर आ जाता है भाई प्रोड्यूसर भैया का रुक्का, बोल्या भाई साहब आ जाओ, सारे माणस कट्ठे हो जाओ भाई, ज्ञान भरांगे थारी खोपड़ी में। कट्ठे हो जाते हैं सारे माणस भाई, ज्ञान भर देते हैं। उसके बाद बैठ जाते हैं कमेंट्री वाले कमरे में, बैठ के ना भाई गद आए गद कमेंट्री का एंजॉय लेते हैं भाई। फिर बाहर निकल आता हूँ, मखा भाई किमे हवा पानी लावांगे भाई, 24 घंटे से एसी में रहना पड़े भाई। चला जाता हूँ भाई नीचे एक पार्किंग, होड़े माड़ा घाम लाग जाया करे देही के। 6 our की आड़े करवाया करे भाई कमेंट्री, अपने 6 our करके मैं गया था। उसके बाद फिर तो रुक्का आ जाता है, बोल्या भाई तेरा नंबर आ गया। मैं कोई बात ना, मैं हूँ भाई, बैठ के फिर करता हूँ अपने 6 our. करा के भाई जब तक टाइम हो जाता है 12:30 बजे के आसपास का भाई, 12:30 बजे लंच लगा दिया करें भाई। मखा चलो भाई चलांगे, लंच का एंजॉय लेंगे भाई, गरम गरम का क्यां खातर सीला करना है। अर हुड्डा आड़े बैठ के भाई लंच का एंजॉय लेवां थे भाई, बात बात में बताता हुड्डा, बोल्या भाई साहब बॉलर जो होया करे इनका हाथ कसूता स्ट्रॉन्ग हो जाया करे भाई, हथौड़े की ढाल है। अब इस बात का के प्रूफ है? बोल्या जी कोई दिक्कत वाली बात नहीं, अपना यूजी भाई फेटेगा, उसका हाथ दिखाऊंगा आपने। और भाई सूत बैठ जाता, रोटी खा के बाहर गए थे भाई, मिल जाता है बहुत ही प्यारा छोटा भाई यूजी चहल है। इस तरह का इस भाई का नाम है भाई, न्यू की न्यू इस भाई की पर्सनालिटी है भाई, 24 घंटे हंसी मजाक रखा भाई, चहल पहल रखा। जाते बताता हूँ प्यारा भाई ने, मखा भाई डोला दिखा दे एक बार, देखता हूँ भाई कसूता मुटुंडा हा उठ रहा था। बताता हुड्डा, बोल्या बाल बगा बगा के इसा हाथ हो गया भाई, भीत में घुस्सा मार दे तो दो तीन ईंट परां नै पड़ जा लिकड़ के। पां कै हाथ लगाए पाछे मेरे भी तसल्ली होगी थी, मैं हुंकारा भर देता हूँ। मखा भाई हुड्डा मान गया तेरी बात ने भाई। उसके बाद जाते हैं भाई कमेंट्री करते हैं। करते करते कमेंट्री मेरे ध्यान में आती है भाई, बहुत से भाई बाहणां के मैसेज आ रहे हैं भाई, कमेंट आ रहे हैं, कई मेरे धोरै फोन आवें, बोल्या भाई साहब कमेंट्री दिखा तो दो भीतर तै क्यूकर के होया करे भाई, लाइव दिखा दो एक बार हमने। पूछता हूँ हुड्डा तै, मखा भाई वो स्टैंड सा लेके आ रहा है के भाई जिसके ऊपर मोबाइल ने ला दिया भाई, सौदा रिकॉर्ड हो जा। हुड्डा बताता है, बोल्या भाई साहब स्टैंड ले रखा है। मखा भाई मौज कर दी तन्ने तो फिर। आके ना स्टैंड पे फोन पे कमेंट्री ने रिकॉर्ड कर लेते हैं। मखा भाई आज सारे प्यारे भाई बाहणां ने दिखावांगे भाई भीतर तै क्यूकर के सुण्या करे भाई, बाहर तै सुण ली थमने। इतना शानदार छोरे ने जंप लिया था और जिस सेकंड का 50वां हिस्सा भी ऊपर नीचे हो जाता है, कैच नहीं ठाणी थी जी। स्किल सेट देख लो कितना सुथरा है। इसी सी कैच कितनी है देखो जी, जितनी देखो उतनी बार मन न भावे है। हुड्डा, जेकर तू कह था अक बोल्या म्हारी के समोसे की दुकान है, क्रिकेट खेल्या है, तो अगले भी किते गोलगप्पे रेहड़ी कोन लांदे, इनने भी क्रिकेट खेल्या है। रिएक्शन टाइम, और इंग्लैंड वो देश जड़ै क्रिकेट का जन्म हो रहा, ये छोरे जानते हैं के? पर आड़ै कसम खा रखी है भाई, स्टीवर्ट ने भी, लंबा धर के मारूंगा, और इतना लंबा भाई फीता छोटा पड़ जाएगा। जो या लेंथ है छक्के की, जुल्म कर दिया, धरती में तै खोद के काढ़ के ल्या, कस्सी सी मारी है धरती में और भेज दी गिंडी। फीता म्हारै बेरा कोनी कितना लंबा गया है। क्या बॉल ऊंची ठाई, आगे बढ़ के छोरे ने घुमाई, हवाई यात्रा करवाई और जहाज में बिठा के टिकट दे दी, बोला जा छक्के के पार जा। जसप्रीत, क्या प्रीत आला शॉट दिखाया है, थोड़ा सा आगे ने सरक्या है, जमा रखी आखिरी तक निगाह, जैसे बॉल ने ठप्पा खाया, टाट के ऊपर बल्ला टेक्या कि भाई तू जा, तेरा तो टिकट काट्या। थोड़ी सी उम्मीद और बंधगी है। इटली के दर्शकां में मैच के भीतर दो कुटणिये छोरे मौजूद हैं, पिच के भीतर दो कुटणिये छोरे मौजूद हैं। पर नहीं मान रहा, लाडला नहीं मान रहा। बॉल का कती तारा सा दिखा दिया। खेत तै छोड़ो, कुरड़िया तै छोड़ो, गाम तै बाहर दे मारी जी। और सारे दर्शकां का शोर, इटली के दर्शकां का शोर, भाई साहब कमाल कर दिया जी, चाला कर दिया, कती बिघन बो दिया भाई साहब। बिघन भाई म्हारा हुड्डा नै भी बो राख्या है। बताई थी छोरे नै दो छक्के आवैंगे, कड़ै यो हाथ देखणे सीखा, ये पतरे कद से सीखे हुड्डा? मेरी समोसा की दुकान है, क्रिकेट जानकारी है। आदिल रशीद का पाछला ओवर, वर्ल्ड कप का जितने भी ओवर फेंके ना, सब तै महंगा ओवर आज ताईं का। इतनी पिटाई, इतनी छताई बेचारे की जिंदगी में नहीं होली थी। आय हाय, बिगड़ गई, बिगड़ गई, वाइड। इन्नै कह्या करै प्रेशर, और प्रेशर में आए पाछै बड्डे बड्डे भी ढीले पड़ते दिखे भाई साहब, कोई कहानी नहीं है। यो क्रिकेट है, इमा हर रोज कमाओ, हर रोज खाओ। ये थे जी वो दो छक्के, पाछले ओवर के वे दो छक्के जो आखिरी की दो बॉल में लागे थे। छोरे नै कती बिघन बो दिया था जी। आखिरी बॉल आगे बगाई अर छोरे नै कती टनटनाती ओड़ आंगे की दुकान नै वा बॉल बाहर बगाई। आदिल रशीद का मुंह बताण लाग रहा है, बोला, इतने तो मेरे वास्ते किसे नै नहीं मारे थे, कोई से वर्ल्ड कप में नहीं लागे थे। आखिरी की 11 बॉलां में 35 रन आ लिए हैं और कती गेड़ा दे रखा है जी, काम बांध रखा है। सैम करन ईब ऑफ स्टंप के बाहर बॉल फेंकेगा, यॉर्कर और स्लोवर फेंकेगा, इन्नै तैयार रहना पड़ेगा। दो छोरे कसूती ढाळ तणे खड़े हैं, आगे बढ़ण नहीं दे रहे। स्टीवर्ट और जसप्रीत नै भी मारती छक्का दिखाया। पहले हट लिया था, या कर दी बड़ी गड़बड़, या ठा दी आंगली। और जो बड़ी भीत इंग्लैंड की जीत के आगे खड़ी थी, डीआरएस लेंगे कि नहीं लेंगे? लेणा बणा ही हाड़ तो ले लिया, देखांगे। औ कहवै था मेरे तै गलती होगी, दादा नै मेरे तै बता दी, बोला कोई दिक्कत नहीं है, अपनी गलती मान लेंगे। डीआरएस का असली फायदा, आपनै किधर ठाणा सीखणा है तो जी इटली तै सीखो। जब करड़ाई आवै है, जब परेशानी आवै है, जब इसनै कती बूटी की ढाळ इस्तेमाल करै, संजीवनी बूटी थी जी या। इटली की राही में, जीत की राही में, इन आखिरी 10 बॉलां में या संजीवनी बूटी का काम करेगी जी। अपणे न्यू कह्या करै, बोले भाई डूबदे नै तिनके का भी सहारा बहुत, और यो तो बहुत बड़ा सहारा मिल गया। यो दोबारा फिर खड़ा हो गया, मैच तैनात हो गया। सबसे बड़ा उलटफेर देख लो भाई, कद कद होया। 2022 में आयरलैंड के खिलाफ 5 रन तै हारी, 14 में नीदरलैंड 45 रन तै हारी, 2009 में 5 विकेट तै फिर नीदरलैंड तै हारी। और चौथा यो सौदा आड़ै तैयार होण लाग रहा है, पकण लाग रहा है। आरे के ऊपर दूध चढ़ा रख्या, नीचे लाल अंगारे। और को मिनट जा है भाई, बॉल रह गई है सारी 6 और 4, 10, और रन है 28। आ जाओ। भाई साहब, ऑफ स्टंप का गार्ड लेके खड़ा हो जाणा चाहिए। ईब तै घेर घोट के मारण आळा टाइम आ रहा है। ईब कोई भी यारी दोस्ती, कोई भी आस पड़ोस का काम नहीं चलेगा। ईब घेर घोट के काम बढ़िया बिठाणा पड़ेगा। बॉलिंग कार्ड की अब बात कर ले, जोफ्रा आर्चर के चार ओवर पूरे हो लिए हैं, ओवरटन का एक ओवर रह रहा है। सिर पै चढ़ ली, सिर तै ऊपर लिकड़ रही है। स्टीवर्ट एक बार परां चला जाओ, स्ट्राइकर एंड पे आ गया, स्ट्राइकर एंड पे, वेरी गुड। और इब यो छोरा पसीने ले आओगा। और कह्या करै हुड्डा, मन के माने जीत और मन के माने हार। छोरे मन तै हार नहीं मान ले, भाई मान के रहे, न्यू की न्यू दूसरी कैच ओड़ै की ओड़ै जड़ै चाहिए थी। और यो या गई भाई भैंस पाणी में, यो हो गया खड़ा खसमाना। ईब जाके कैश कहा भाई सैम करन नै काम कर दिया, जिस काम खातर यो राख रख्या था, जिस काम खातर इसके ओवर धर रखे थे लॉकर के भीतर में, इतने टाइम पे जाएंगे, वो सारे का सारा काम आड़ै छोरा नै करके दिखा दिया। आखिरी ओवर की 6 बॉल और रनां की दरकार 25। भाई साहब, इसनै देख के मेरा वो याद आ गया मुकाबला साउथ अफ्रीका का अफगानिस्तान वाला। ना वो सूत आड़ै कोनी बैठे, एसोसिएट नेशन है यार। और के चक्कर हो रही हुड्डा, मेरे बात समझ में नहीं आ रही। बढ़िया चेज कर रहे हैं, दुरते ही सही जा, आखिरी में आके ब्याह बोलते हैं। तो कर आखिरी के ये दो ओवर और सारा सौदा पलट के एक कान्नी धर दिया। क्रिकेट की यह खूबसूरती है। थोड़ी हाण पहले हमने न्यू देखा था कि भाई स्टीवर्ट चाम तारेगा, भूंडे मारेगा, और थोड़ी हाण में भाई सैम करन नै सारा सौदा बस्ते में पैक कर दिया और घर कानी सारे चलते कर दिए। अगला न्यू कह मार गुलियां में, और गुलियां में लाग नहीं रही, मारे कितने। लास्ट बॉल लाग गई, आखिरी बॉल पे मिल गया भाई ओवरटन नै भी यो गिफ्ट सनकी विकेट के रूप में। और या बहुत खुशी की बात भाई, 20 ओवर छोरे नै पूरे खोले, 178 रन, बढ़िया संघर्ष दिखाया, 24 रन तै आड़ै इंग्लैंड जीत दर्ज कर गया। छुट्टी। बाय बाय भाई। कहना भाई, अपने मैचां की कमेंट्री पूरी भाई, सवेरे के दो मैच हम करया करां, उसके बाद सारे भाइयां ने बाय कर देता हूँ। मखा जी रामफल भाई के राम राम, हम तो चालां घर कानी। तो जाण तै पहले अपना प्यारा छोटा भाई हुड्डा न्यू बोल्या, भाई साहब आ जाओ, किमे छोटे मोटे स्नैक्स खा चालां भाई, एक नंबर का माल बनाया पाया करां भाई, शाम ने चाह घाल ले कोई ना कोई टर्म सटर्म है। थामने तो बेरा है भाई, अपना तो इसा ही भुरभुरा सुभाव है भाई, ना तो अपने पास है ही नहीं। प्यारे भाई के साथ साथ हो लेता और जाके देखता हूँ भाई, दो तीन ढाल के माल मसाले थे भाई, घाल लेते अपनी प्लेटां में। गैल गैल भाई चाय का ऑर्डर कर देते भाई, चाय के साथ यो बर्गर सा था भाई, बेरा ना के सौदा था, उसके भीतर घणे माल मसाले दाब राखे थे, उसका लेते एंजॉय, उसके बाद निकल लेते आड़े तै बाहर। घर तै बाहर लिकड़े थे भाई, लुगाई का फोन आ जाता भाई, दिन में भी दो तीन फोन कर राखे थे, मन्ने ठाए कोनी, कमेंट्री में बैठा था भाई, सूत सा ही नहीं बैठा, मखा रूसी पा हो गया आज तो। लेकिन चाला पाट जाता भाई, लुगाई तो समझदार होगी थी, जमा कोन रूस रही थी, न्यू बोली, माणस मन्ने न्यू न्यू करके स्टाफ की जरूरत है, तू बता दे व्लॉग में। जै किसे भाई बाण ने भाई सूट साटां का काम आंदा हो तो भाई संपर्क कर लियो भाई, नंबर मैंने स्क्रीन पर चला दिया भाई, इस नंबर पर फोन कर लियो और बात कर लियो भाई जाके। यहाँ तक फोन पर बात होती है भाई, रास्ते में जाम सा भी लाग रहा था भाई, जाम के दौरान भी हम लगे रहे गदा गद भाई, टाइम पास हो जाता है, बेरा ही नहीं पड़ता जाम का। इस बम्बई में भाई 4:30 बजे लिकड़ लियो तो भाई दफ्तर तै म्हारा होटल खाली 25 मिनट का है भाई, जाम लिकड़ां भाई 5, 5:30 के बाद तो यो 1.5 घंटा का रास्ता बन जा है। 5:30 बजे के बाद भाई सारे दफ्तरां की छुट्टी हो जावे, रोड भर जा, गाड़ी गाड़ी पाऊंगी रोड पर भाई, एक डंग भी आगे कोन सरकै गाड़ी म्हारी। भी भाई जाम के कारण जाते जाते कमरे पर भाई 9, 9:30 बजे का टाइम हो जाता है भाई। उसके बाद कर देता हूँ प्यारा छोटा भाई हुड्डा ने बाय, मखा चाल भाई हुड्डा चालांगे। हुड्डे तै ही बाय करिए थे भाई, आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का फोन, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे उनके नाम हैं राकेश यादव, रोमी चौधरी, गोल्डी वर्मा, राजेंद्र कुमार, नरेश कौशिक, सुमन शर्मा और राजेश ढाका भाई। फिर जाकर न कमरे पे भाई लौट जाते हैं अपना ताते पानी की खेल में और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।